चिल्ला के देख तो। लीम पेड़ के पत्ता मन बड़े बड़े दिखथे। चिल्ला के देख तो जी। कहाँ गा मामा? अरे कोन जी? तोर दमांद। अरे पाँव परत भांचा। खुशी रह मामा। हाँ, ले हो। त ते खुशी रह कहि रे जी। त पाँव कोन परही? ले, पाँव परत भांचा। खुशी रह, खुशी रह। थोड़ा हमरो भाई। ते ह ना कोन जनी सुधरबे कि नहीं सुधरबे। ले। बढ़िया। छू, छू। छू, ले। छू। पाँव पर, ठीक है। एक नंबर मामा। हाँ। भारी बाडी माडी बना। ऐसे नवा नवा टेटका होना ते नहीं। नवा नवा कपड़ा पहनता मामा। ते ह ना भांचा। ले ना मामा, भांचा मन अतको उदबिरिस नहीं करे। कहाँ बनही मामा? भारी उजबक हे वो, नहीं सुधरे का वो? नहीं सुधरे, सुधार मोर असन के हालत खराब। त तुमन कहाँ मछरी पकड़े ल गे रहे यार? कैसे दिखथो यार? एकर दिमाग खराब। हाँ? दोनों भाई ना। हाँ? बिहाव कर डरे। दोनों भाई बिहाव कर डरे? हाव। मजाक तो नहीं करत हूँ। मजाक करबो कहीं आए। दोनों भाई बिहाव कर डरे ना। त एक बात कथों तुमन ला। हाँ। दुनिया में तुमन ला कोई टूरी नहीं मिलिस होही? बात कहे के लेड़गा। बड़ा पागल है मामा, कसाई है रे। ए, बता रे, समझा के बता। टूरी नहीं मिली कहीं आए। त ते का कहे, दोनों भाई बिहाव कर डरेन के? त का दोनों भाई बिहाव करबो? तुमन वैसने कहात हो रे भाई, मैं थोड़ी कहात हूँ। वैसन बात नहीं है मामा। हाँ। हमन हा। हाँ। तेल हरदी चघा के आगे हन। हाँ। अउ सुने हन तोर दू झन टूरी है, एकदम क्या माल है कथे। अरे। हमन तो ए साल बिहाव नहीं करन यार। ते ह मत कर, हमन करबोन कहाथन गा। नहीं, हमर घर नहीं करे कहाथन गा। तुहर घर नहीं करे, दूसर घर करवा देबे। हाँ, ले, पड़ोसी में पूछ ले कोई अगर करत होही गाँव में। हाँ, तो का हो गया? पता कर दे। तुहर घर के मड़वा ल दूसर घर गड़िया दिही, अउ तोर टूरी मन उहाँ चल दिही। तहन हो जाही बिहाव। करत हस नहीं बिहाव? कुल मिला के तुमन ला शादीच करना है। त नहीं करस का बिहाव? फेर मनाए घलो तरीका है मोर कर। वो समझा पे है, वो समझाओ। वो कोंदा वो कुछ नहीं करे, ओकर काम सही रथे बेचारा के। नहीं तो का हो? कैसे? तो बता त करबे त नहीं करत बर बिहाव तेला। नहीं, दू तीन बार तरवा ल फोड़ रहे ना हो। अब मत करत नहीं करस मामा। ले न भांचा, करबो। ले, ले, करबो। कोई नहीं है। ले त बैठे रह, मैं बला के लात हूँ, ठीक है? हाँ। हाँ, हाँ। कोन ला फोन लगाथस ते? हेलो। भेजत हस? हाँ, हाँ, ले बैठे रह का। हाँ, हाँ। बैठ रहे। अई, का होगे बाबू? सुन ना नोनी। हाँ? भांचा मन आ हे। अई, भांचा मन आ हे तुंहर? हाव, बहिरी डाहन बैठे हे। अई? ए लोटा ल धर ले। हाँ? अउ जा पानी दे के आ। अई, ये दीदी। अई, सगा हे, चला लोटा म पानी धर अउ दे ल जाबो या। अरे, ए। सगा हे? उठ तो। उठ, सगा हे। बैठी सगा। सगा हे कहा था। आहे जी, नी जानत हे। अई, कहाँ के सगा हे? अई, बाबू के भांचा मन आहे कथे या। अई, ओकर भांचा मन आहे? हाँ। अई, ओकर भांचा मन हमर समधी लागी का या? अई, हाव दीदी, लागी या। अई, ले चल जाबो या। अई, ले चल जल्दी। दे, जल्दी आओ। अई, सगा गोड़ से पानी, पाँव परत हूँ। खुशी रह, खुशी रह। कइसे कबूरी देखे हस का? मार टक लगा के देखत हवस। आ, ती रे, रेमटा मार मोला कहत हस रे। अई, ये ले सगा, लोटा में पानी, गोड़ हाथ धो लेव ना। अई कइसे गुनमुना बइठे हो सगा? कइसे करथो सगा? ए, रिजेक्टेड। नहीं रुके रे। अई लोटा म पानी गोड़ हाथ धो ले कथों सगा। अरे, लोटा म पानी ला तो। अई ता सगा। मैं सदमा म रहेंव, लोटा म पानी। अई पी डरेव का सगा पानी ला? लोटा म तो पानीच नइ दिखे दई। लोटा के पानी हे नी? हाँ? चिपक गे होही कोनहा कोनहा म। अई त चिपके होही तेमे निकाल के धो ले गोड़ हाथ ला। ए तो निकलत नइ हे। ओ निकलिस हे, ओ दे। बोहा गे सबो हा। कुकरी साग रांध के दे हस का, वो बने मिठात हे। अई ता सगा, देवारी हरे कहिके रांधे रहेंव दई। दोबली नहीं तो। अई हाड़ा ल घलो नी बचाएव का सगा, उल चाब डरेव। ए, जादा बोल मत रे ढाना, तमाचा म पड़ही नहीं। अई ये सगा अलकरहा गोठियाथे दई, अई का होगे सगा? कुछ नहीं यार। पाँव तोर ददा परही। अई हाव का या, मैं सगा हे, अउ पाँव ल नी परे हों बहिनी, वा भुलात रहे हों गे। अई पाँव परस सगा। खुशी रह, खुशी, ए ढाना ना। त होत गे का सगा, के घांव परहूं ना या? एक घांव पर ना हो। अई ले पाँव परस सगा के। चल रे, हट। निकल। अभी तो पाँव परे ल किस, अभी निकल कहात। तुलमुलहा सगा। बरस करके आबे। ते करके आस का सगा? मेरा तो दांत ऐसे ही साफ रहता है। मैं तो एक इंजीनियर हूँ जी। आप पेशा शिक्षा कर्मी। कहा तो? गटर साफ करे जाथों कहिके नी बता देते। मिंजन। रे, तोर डहन के झन आ रहिस हे? आय? ओकरे मत पी रे, मत पी कथों। पियों पाँव नहीं, फालतू बदनाम मत कर। बीड़ी ल कहा जी। बबा सन पियत रहे नी, वती जा लुका के। मैं कहाँ पियत रहे हूँ? कोन? के झन तोर डहन आइस? काकर डहन? तोर डहन। एक झन। टूरी ते डहन ले, ओ डहन घूम के नहीं आत। टूरी के झन हे? दू झन हे। परत के झन? एक झन हे। ममा ल बला तो। बे ममा, अरे। ए ममा। बला, बला, जल्दी बला। तेरे कहाँ ढोढ़िया सांप? ममा। का होगे जी? ए डहन आ। बता। बहुत तेज चढ़ गे हो का तुमन ह? का होगे त बताबे? तो टूरी मन ल अइसने संस्कार दे हस। का होगे तेमे? लोटा म पानी लाके परथे पाँव। त पाँव परिस का जी? त अइसने संस्कार देबे? काकरो हाथ गोड़ ल परवा देबे का? पराए मर्द के हाथ गोड़ ल धरवाथो। अरे यार, भांचा भांचा रस तहूँ तब आगे तब पाँव पर लिस लोटा दे केहेंव, सगा हे केहेंव, का कहूँ बता? तो टूरी के झन हे? दू झन हे जी। त एक झन परिस मोला तो। त एक झन ओकर डहन ला परिस होही। हाँ, एक बार ममा। कइसे? हाँ, तो टूरी एक झन रहिथन। फेर तें ना उजबक वाला काम मत कर, बता। मेहा। एला समझा जी तें हा। अंधियारी खोली में तो टूरी सा खटिया के पासू अच्छा लुकाय रहे त नी खोज सकिस। ना ममा? तें हा ना भांचा। ममा घलो रहा, लेकिन एहा बहरी डहन रहे रहा। त टूरी दू झन हे, हाँ। त एके झन आके पाँव परथे। त एक झन ओ डहन ला परिस होही। त भेज ना जी, दोनों झन ला देखबो जी। बंटवारा कर दे का? त का एक झन वहां दे कोना म बइठे हो, एक झन हाथ दे कोना म बइठे हो? ओ, मैं नहीं जानो, ते जा ममा भीतरी डहन जा। हाँ, हाँ, ले। अउ कुकरी मुकरी मंगवा। ले ना मंगवा। हाँ। ओ, ए। अरे, का ऐसा का होगे? का होगे? खांसी होगे। अरे त खांसी धरे त गोली दवाई नहीं खाते? कोरोना नोहे, वो कोरोंडा हे। कोरेंडा। ए डहन आ। अरे त का होगे बता ना? पाँव कोन परही मोर? अरे त तोरो पाँव परे लागी जी? नहीं लागे। अरे ला सगा पाँव परत हे। खुशी रह, खुशी रह, जल्दी से डौकी बना दूसर के। ठीक है। एकदम सेवत माल। टूरी मन ना एकदम मस्त मस्त हे। हाँ। एकदम क्यूट, ब्यूटीफुल। ठीक। मस्त मस्त दिखत हे। एक काम करथों, मैं सपट के सुनथों कोन ला पसंद करी। त मोर डहन तो एक झन नहीं आहे जी। नहीं आहे? हाँ। तो देख ले। ए ओ! आई, का होगे सगा? त ओकर ह जमत हे, अब मोर ह नी जमत हे। का ह नी जमत हे सगा? त ओकर ला परे, मोर ह कथों गा। आई, त हमर बड़े दीदी तारिस का परे ला सगा, तुंहर पाँव ला। त ओह खात होही तहने ते नी खात होबे ना? या हमन तो दूनों झन एके संघरा म खाथन दई। एक संघरा खात हो? हाँ। ना? हाँ। हाँ भाई। त तुंहरो ल परे लगही सगा। तुंहरो खंगे छावे ना। खंगे हे परहू, पर लेव कहत हों। आई लेता। ए! काय? ते काबर नरियात हस बोकरा सन? वो हमर घर के। का? मोर वाले। ते भीतरी डहन जा। भारी बक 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 करत हस। टूरा मुरा ल देखथे तहन झक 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 करत हे। अते कोई ओकर तीर में हो तो ना टंगिया म गोंदा गोंदा काटहूँ देखना। अब बगदई के नरवा म लेके फेंकहूँ। ठंडा नहीं कर देबे? ठंडा नहीं करव। विसर्जन करबे? एक काम करथों। ते सुन। सुनन दे। आई सुनत हस दीदी? आई काय या? आई, ते सगा मन ला का दे ल मन करेस या? आई ते मोला कहि या। आई हाव या? मैं काला बताहूँ या, चना दे नोनी मन ला पूछ लेथन दाई। आई पूछना ता के चना। आई ले पूछ बहिनी, ते बड़े होता ते पहिली पूछ दई। आई सुनत हस या नोनी, मैं काकर बर जाहूँ या बता तो। आई बता न काकर बर जाहूँ? आई बोलो न या। आई ओ दाई मन ला पूछो, तुंहर दमांद कोन ला बनाही या? बताओ ना। ओ मन काला जानही हो। पीछू डहान तोर बड़े ददा, तेला पूछ। पीछू डहान, पीछे पलट के देख जानू मन। आई, ये मन तो कहींच नहीं कहे दीदी। अरे कहीं नहीं कहे, रहन दिया, ते कल ऐसे करता। हाँ। अरे कुर्सी में बैठे नहीं। हाँ। ते हा बने दिखत हवे। ये दई सही में वो। ताया। सुनत हस बहिनी? हाँ। अरे ते का दे ल मन करे हस या? सोचे बर तो महूँ उहीच ला सोचे रहे हँव, फिर ते तो हामी भर देस बहिनी। ले। ए! काय? चल निकल। तेरे कहाँ चोरहा? काय? हट। अउ दोबारा कोई ये डहान शकल देखायस नहीं, ते कोटानी में पूरा से नली ल धर के भोंग दूँ। ले मैं जात हूँ, ले। भग। बड़ा हे झोलिया बिहाव करे, दोनों के दोनों मोर बा। चल दोनों के दोनों रख लूँ, का नाम लिही तोरे ददा। आई त कैसे करबो दीदी? आई कैसे करबो किन के तसे? ते कर ले काम करतन बहिनी। आई का काम या? ते हा एकर बर चल देबे नान्हे बर या। हाँ। अउ मैं हा बड़े बर चल दूँ या। अबे! ते बनेच कहत हस बहिनी। हाँ या। ले चा। अंत तंत हगो टुरल बलात ला लगही का तो। तो उतना ही कहा त कैसे करो? कहा छोड़, कुछ नहीं होय कि। रे! काय? चला तोर बर सेटिंग कर देथों, हाँ। नी लागे मोला। का नाम लेबे? चला गरीब मन बा। इसको भी कोई अपना बीएफ बना लो। या। गरीबों की दुआ लगेगी कहा। पढ़ ला तू। चैन ना ढाल। तो ते दोनों झन लगबे का जी? ओ, एक झन थोड़ा से मोला उटपुटान लगत हे। ओकर थोड़ा चलन ह ठीक नहीं हे। तेकर कारण तोर डहन खपा, मतलब, ओला मोर डहन रखत हों। के देला? ओ, एक झन के चाल चलन ठीक नहीं हे, ते मोर डहन रही। अउ जेकर ठीक हे, ते तोर डहन। अच्छा। अउ एकरे वाला के नहीं हे। त तेहा सुन। हाँ। अतना बोलना हे। अरे हेलो मैडम, क्या बोलती तू? सुन, सुना, जाबो को बखरी डहान। का बा? ऐसे कही था। कुंदरू टोरेंगे और क्या कबे? टोर के का करबो कही? मैं नहीं कहा। एक बार तो कही देख। हमन घूम फिर के आथन भाई। पहले बात तो कर ले, जही बात करे नहीं लगे। अरे ओ मैडम बोलवे बस। पूरी पड़ गए। मंतर हे, देख, ए दे बाबू। हट। जा झपा। अब तोर बुरा टाइम चालू। ए वो। मैडम कानर भोकवा। आय? अरे ओ मैडम, सुनती हो का? तो का हमन पढ़ाए ला आए ते मैडम कबे? अइसे कबे त इंप्रेशन जमथे। अइसे का? लड़की मन फट ले पड़थे। ना? त इंग्लिश में बात करो ज्यादातर। Don't disturb me, अइसे वाला। वाह। तब पढ़े हस ना लिखे हस ते, हाँ। कुछ भी मत बोलना जी। कुछ भी बोल दो। चल बोल ना। ए वो। अरे का सगा, का होगे? मैं कहत रहे हों। का कहत रहे? अब्बड़ दन होगे तुंहर घर आहन ते। हाँ। हमन ह। हाँ। है नी? घर में रहे रहे कन कंझट असन लग गे। अरे कंझट लग गे? तो चल ना आथन कोई डहर घूम घूमी के। कतड़ा घूमे जाबो? राखी बांध दे बीड़ा। वाह। अभी देवारी चलत गैंठा नहीं बांध दी। वो बांध जाही। खेत डहन ले गो गैंठा बंधवा। तुंहर खेत डहन जाथन? अई खेत डहन जाबो? हाव। तुंहर चना मन पोखाए होही तेला टोर टोर के खाबो। अभी चना नहीं बोया, कहाँ चना खाबो? त फूलत हे नहीं? फूलत हे का चना? ए, ए ले। लाखड़ी भाजी टोरल जाबो, एको कनिक दिमाग नहीं हे। लाखड़ी भाजी अभी हो जाए रथे। हुरहा दुरा कही देबे। हुरहा दुरा कही देबे। नहीं कही सकबे। हुरहा दुरा। आराम से। आराम से का? सुन ना। अई का सगा? जिल्लो भाजी टोरेल जातेन का? जिल्लो भाजी? सुकसा भाजी, हाँ। हमर खेत में जिल्लो भाजी नहीं हे त। अउ लाखड़ी भाजी हवे दई। अउ पालक भाजी नहीं हे? नहीं दई। तोला कभी सरम कते हे, खेत खार में पालक भाजी ल बोथे? दुनिया ह बारी में बोथे दई। नहीं, कछार में बोथे न हमर डहन। तुंहर डहन कछार में बोथे? एक काम कर। हाँ? चल जाबो। अई चल ना जाबो ता। चल। भाजी टोरे ला आबे ना, भाजी टोरे ला आबे ना, मोर गाँव के ओढ़ना, मोर गाँव के ओढ़ना, मोर गाँव के ओढ़ना। भाजी टोरे ला आबे ना, भाजी टोरे ला आबे ना, मोर गाँव के ओढ़ना, मोर गाँव के ओढ़ना। आगा पलटा बे बेरा कोती हो। आगा पलटा बे बेरा कोती हो, मैं ह बइठे रहूं ओन्हारी। भाजी टोरे ला आबे वो, भाजी टोरे ला आबे ना, मोर गाँव के ओन्हारी, मोर गाँव के ओन्हारी, मोर गाँव के ओन्हारी। अउ आबे नहीं। अया हो ना जी। सुनत हस समधी? अय सुना ना। अरे हंस गोठिया ले वो, अच्छा। आना बोल बता ले ना। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। अरे सगा समधी, आना हाथ मिला ले ना। ये सगा समधी, आना हाथ मिला ले ना। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। अउ ये सगा समधी, आना हाथ मिला ले ना। ये सगा समधी, आना हाथ मिला ले ना। बने बने हव सगा, हाल चाल सुना, अब्बड़ दिन म आए हव। जाने परदेसिया रे। बने बने हवस गा, हाल चाल सुना गा, अब्बड़ दिन मा आए हवस जाने परदेसिया रे। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले, हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। अरे ये सगा समधी, हाथ मिला ले ना। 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 डुई डुई। नींद पर गे का? तहूं ल बांस में कोचके लगही का रे? खांसे में सुस्त पड़ गे हों। अइसे का? हमन तो आ गेन। आ गे हो? हाँ, आ गेन हमन ह। आ गे हो? आ गेन कथों जी। भाजी ल टोरे? भाजी ल टोरेन। मोला लगथे, सेट होगे तइसे लगत हे। गऊ। गऊ। ते उल्टी मुल्टी कर देबे का मोरे ऊपर। खस्सी मारत नहीं हे बाबू। खस्सी नहीं मारत हे? त टूरी पट गे। पट गे। त चिन्हो मिन्हो मांग। मांगहूं तो, रुक तो, तोला बता ला रहे हों पहली। ले जा, जा। Well done, my son. सुन, का मांगहूं? माय भाई। का मांगहूं? धीरे धीरे गोठिया। ठीक हे। बने असन चिन्हा मांगबे। ए, सगा। ए, का सगा? त कहे कुछ चिन्हा विन्हा नहीं देव? कहे तुंहर सुरता उरता आही तहाने उही ल देख के देख लेतेन कथन भाई। ते चिन्हा के बात करथस समधी। हाँ। चिन्हा ला त मैं घर में ला के रख डरे हों। घर डाहन चल तो चिन्हा ल दूं ना। घरे में त आ गेन का, तइसे लगथे, तुंहर घर नोहे? अई भीतरी कोती चल ना ता, का अच्छा, बहिनी थोड़ी ना दूं। अइसे बोलना हे। चल, चल। अई समधी। हाँ। अई सीधा खड़े रहिबे ना। मैं सीधाच खड़े हों। आ दोनों ठन आँखी ल मुंदे लागही हो। मुंदे लागही? त कइसे? हाँ, मतलब आघू ल मत देख कहाथस। हाँ। ठीक, ठीक, हाँ, अब हाथ ला पाछू डहर राखबे समधी। त दुनिया आघू डहर देथे, ते पाछू डहर ले देबे। ले। अई ले समधी, बात जोगबे ना मया चिन्हा ला। हव। ले समधी, मया चिन्हा। अउ भाजी टोरे ला आबे वो। अउ भाजी टोरे ला आबे वो। नहीं आवे, हो गया। खत्म। मोरे गाँव के ओनहारी मा, मोरे गाँव के ओनहारी मा, मोरे गाँव के ओनहारी मा। भाजी टोरे ला आबे, भाजी टोरे ला आबे, मोरे गाँव के ओनहारी मा, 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 मोरे गाँव के ओनहारी मा। ओए भाजी टोरइया, के दे डहन भागत हस? अउ आना हंस गोठिया ले वो। चुप रह ते, चुप, चुप। आना बोल बता ले। हो गया। अये सगा समधी। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। आ सुन ना रे, अब का चिन्हा मांगहूं? टेंशन मत ले। चुप यार। मैं तो पूछेच भर बर आए रहेंव, देखत रह। हो गया यार, बेइज्जती मत कर ना। हो गया। हो गया। गई भैंस पानी में। भैंस नहीं गिस, अउ भैंसी चल दिस। अब तो तोर काम खत्म। घर जात हूँ। अब तू एक काम कर, वो दे। अब तू निकल। मती वो मन खा देथे। मैं जाऊँ? हाँ? मैं जाऊँ? कहाँ? घर जाते हूँ। ए, इही कर बैठ। सेटिंग वेटिंग करे ला आना नहीं, कोड़ंगा अमली। तेरे कहाँ के? हट। पर पुड़ी जाही बतात हों, इसलिए वइसने मेर दिमाग खराब हे। टूरी नहीं मिली तेकर कारण। हाँ यार, कुछ भी ते। अच्छा दे हे। काला? कइसे पटाथे? मोर से कुछ सीख। चल ओ डहन जाके मांग भीख। चल ना, बइठ ना। चल ले, देखथंव महूं, हाँ।